बात करबो रायगढ़ के, जिहां के युवती मनोरमा दर्शन के बिहाव सुखलाल डड़सेना कना होए रहिस हे। पीड़िता बताइस कि बिहाव के बाद युवती ले मोटरसाइकिल अउ 1 लाख रुपया नगद के मांग ससुराल पक्ष तरफ ले होए लगिस। पीड़िता के द्वारा परिवार के आर्थिक स्थिति खराब होए के कारण असमर्थता बतात हुए ओखर ससुराल पक्ष के द्वारा लगातार मारपीट करत हुए जानलेवा हमला घलो करे गइस, जेखर ले पीड़िता के 3 महीना के लइका के मौत गर्भ म ही हो गिस। पीड़िता न्याय बर दर-दर के ठोकर खात हे। पीड़िता के हालत खराब होए म खरसिया सिविल अस्पताल के प्रभारी डॉक्टर सजन अग्रवाल के द्वारा ओला रायगढ़ रेफर कर दिए गए हे। मोर नाम मनोरमा है। मैं शादी होके गे हन तो 2 महीना बढ़िया रखिन, फिर ना मोला मारा पीटा करत दहेज। मोर ससुर कहे, "जा तोर बाप कना ले 1 लाख मांग के लानबे अउ मोटरसाइकिल।" अउ मोर गरीब बाप कहाँ लानी कहो तो मारे खून खून के। अउ मैं 3 महीना के पेट में रहते बच्चा ला खराब कर दिन मार मार के। मोर सास, मोर देवर, मोर पति अउ मोर ससुर। मोर सास के नाम सुखमती डनसेना, मोर ससुर के नाम पूरन डनसेना, अउ मोर देवर के नाम ताराचंद, अउ मोर हस्बैंड के नाम सुखलाल डनसेना। एकर रिपोर्ट शिकायत कहीं आप कराए हैं? हाँ, छाल थाना में। तो कोई सुनवाई कुछ होइस आपके, नहीं होइस? कुछ नहीं होइस। का बोलथे थाना प्रभारी आप लोग? छाल थाना में जाथे तो का बोलथे? इहाँ नहीं होय करथे। अउ कहीं कोई बड़े अधिकारी करा गे रहे पुलिस के आप मन? हाँ, गे रहे एसपी करा। का बोलिन वहाँ? वहाँ वो खाली आवेदन दे रहे, तब पावती दिस हे खाली।